Subscribe now and press the bell icon. Never. ए जी कहाँ चल देनी रहुआ? अरे सेठ जी के फोन आई लला नौकरी पजाता नहीं। कौन सेठ जी नइखे जाए के कतही रहुआ? अरे जाइब ना कमाइब ना त खर्चा बर्चा कैसे चली? अरे हम बताओ तनी कैसे खर्चा वर्चा चली। सबसे नीक बाट सहिया किसानी, खुशी बाट रउआ गाँवे में बानी। सबसे नीक बाट सहिया किसानी, खुशी बाट रउआ घरवे में बानी। मारो कमैला के ए जी बहरा में गईला के, कमैला के अब बहरा में गईला के। महल से नीक बाट टूटही पलानी, नून रोटी भले खाइब जा। अखिया के सोझा रहब राजरहुआ, समय जिंदगिया बिताइब जा। परदेसवा में होला परेशानी, अपना धनिया के बात तहनी महानी। मारो